भाजपा के विभिन्न बैठक म शामिल होए रायपुर पहुंचे भाजपा के छत्तीसगढ़ सह प्रभारी नितिन नबीन दिहिस बड़का बयान, कहिस, शराबबंदी के बात कहइया आज भागत हे मैदान छोड़ के। कांग्रेस के मुंह म राम अउ मन म हे रावण। छत्तीसगढ़ के दू अलग-अलग जिला म राज्योत्सव कार्यक्रम के दौरान जम के होइस बवाल। मनेंद्रगढ़ म फोटो नइ लगवाए म नाराज होके जमीन म बैठिस नगर पालिका अध्यक्ष प्रभा पटेल। त उहें अंबिकापुर म कांग्रेस नेता मंच म जगह नइ मिले ले होइस नाराज। देर तक गहमा-गहमी के रहिस माहौल, तहसीलदार ल जोड़ना परिस हाथ। राज्योत्सव म बलौदाबाजार कलेक्टर रजत बंसल अपन अनोखा अंदाज ले सब्बो लोगन ल करिस आकर्षित। कलेक्टर ह गिटार के धुन म जय हो जय हो छत्तीसगढ़ मइया गीत गा के बांधिस समा, ताली ले गूंज उठिस राज्योत्सव ग्राउंड। बलरामपुर रामानुजगंज के वाड्रफ नगर विकासखंड म ग्राम पंचायत पेंडारी स्थित शिव मंदिर म बरसों पूर्व स्थापित शिवलिंग समेत आठ मूर्ति के होइस चोरी। घटना के हर पहलू से जांच म जुटिस पुलिस। कवर्धा के बस स्टैंड म स्थित पुलिस सहायता केंद्र के अंदर रखे गैस सिलेंडर ब्लास्ट होए ले मचिस अफरा-तफरी। ब्लास्टिंग ले लोहा अउ टीन के बने रूम के उड़िस परखच्चा, साथ ही आगी के घिरिस लपट। फायर ब्रिगेड के टीम आगी म पाइस काबू। बिलासपुर चकरभाठा थाना क्षेत्र के रहंगी म हाईकोर्ट जज कॉलोनी के पाछू गाय ल काट के गोमांस ले जवइया दू लोगन ल पकड़िस पुलिस। गुस्साए लोगन कपड़ा उतरवा के आरोपी मन के गांव म निकालिस जुलूस। 33 किलो गोमांस के साथ दू ग्रामीण ल पुलिस करिस गिरफ्तार। बिलासपुर मस्तूरी थाना मल्हार चौकी क्षेत्र म झाड़ फूंक करइया तांत्रिक ल पुलिस करिस गिरफ्तार। तांत्रिक लीलाराम रजक ह 4 दिन तक शरीर म दागत रहिस गरम त्रिशूल। इन्फेक्शन के वजह ले रतनपुर ग्राम पोड़ी निवासी मानसिक रोगी फेकूराम निर्मलकर के होइस मौत। बेमेतरा पुलिस द्वारा अवैध कारोबारी मन के खिलाफ चलाए जावत अभियान के तहत क्रिकेट मैच म सट्टा पट्टी खेलवइया तीन सटोरी ल आठ नग मोबाइल समेत नकदी रकम 1.5 लाख रुपया अउ 3 लाख के सट्टा पट्टी करे गइस जब्त। बेमेतरा बेरला थाना क्षेत्र के ग्राम नेवनारा म स्थित लोहरंगिया पेपर फैक्ट्री म लगिस भीषण आगी, लाखों के सामान जल के होइस राख। दमकल वाहन घंटों मशक्कत के बाद आगी म पाइस काबू, नइ होइस कोनो जनहानि, टलिस बड़का हादसा। फिलहाल आगी लगे के कारण हे अज्ञात। रायपुर खरोरा मुख्य मार्ग म बंगोली मुरा के तिवारी पेट्रोल पंप म पंप कर्मचारी खड़े ट्रक म फांसी लगा के करिस आत्महत्या। पंप कना खड़े ट्रक म लगाइस फांसी के फंदा। बहरहाल, खरोरा पुलिस घटना के करत हे जांच। अभनपुर के पास केंद्री गांव के निवासी बताए जावत हे युवक। मुंगेली जिला के सरगांव नगर म छत्तीसगढ़ के स्थापना दिवस म अटल बिहारी वाजपेयी जी ल करे गइस याद। वाजपेयी के छायाचित्र म करे गइस माल्यार्पण। गौरेला पेंड्रा मरवाही जिला म गौरेला पेंड्रा ब्लॉक के विभिन्न थोक अउ फुटकर व्यापारी के गोदाम के करे गइस औचक निरीक्षण। अधिकारी मन के संयुक्त टीम द्वारा जारी छापामार कार्रवाई म तीन व्यापारी के गोदाम ले अवैध रूप से भंडारित कुल 220 क्विंटल धान करे गइस जब्त। एमा सुरेश कुमार गुप्ता अमरपुर, ताज राइस मिल पटेरा टोला अंजनी अउ सुरेश कुमार शुक्ला लटकोनी कला हे शामिल। गरियाबंद मैनपुर थाना क्षेत्र के कोसमी गांव म आपसी विवाद म युवक के डंडा अउ राड ले मार मार के करे गइस हत्या। तीन लोगन ल पुलिस करिस गिरफ्तार। पुलिस मामला के करत हे जांच। बता दन, ससुराल पक्ष ह आपसी विवाद म रवि ध्रुव के करिस हत्या। मृतक युवक ह विवाह के बाद आए दिन अपन पत्नी के साथ करत रहिस मारपीट। राजधानी रायपुर के माना स्थित एसओएस बाल आश्रम म 14 साल के नोनी के रेप के आइस मामला। आश्रम के कर्मचारी फुसला के मासूम ले करत रहिस दुष्कर्म। नाबालिग ह मृत लइका ल दिहिस जनम, तभो ले अफसर मन दबाए रहिस मामला। कर्मचारी आरोपी अंजनी शुक्ला ल गिरफ्तार कर भेजे गइस जेल। रायपुर उत्तर विधायक कुलदीप सिंह जुनेजा अउ महापौर एजाज ढेबर ह एमआईसी सदस्य अउ वार्ड पार्षद अजीत कुकरेजा समेत जल विहार मदर टेरेसा वार्ड म 1 करोड़ 33 लाख के सड़क डामरीकरण के करिस भूमि पूजन। क्षेत्र म सड़क डामरीकरण, भवन निर्माण, सड़क चौड़ीकरण जइसे लगातार प्रगति म हे विभिन्न विकास कार्य। कोरबा सीएसईबी चौकी क्षेत्र अंतर्गत पंप हाउस अटल आवास कॉलोनी म युवक ह फांसी लगा के आत्महत्या के करत रहिस कोशिश, लेकिन डायल 112 के टीम बचाइस युवक के जान, फंदा ले उतार के पहुंचाइस जिला अस्पताल। फिलहाल युवक के इलाज हे जारी। बता दन, मृतक छवि कर्ष ह पत्नी ले होए विवाद के चलत उठाइस ये कदम। कोंडागांव केशकाल थाना अंतर्गत डिपो चौक म किराया के मकान म रहइया 12वीं कक्षा के छात्रा ह अज्ञात कारण ले अपन घर के बाथरूम म लगाइस फांसी। इलाज के दौरान छात्रा के होइस मौत। बता दन, धनोरा थाना क्षेत्र अंतर्गत ग्राम बड़ागांव निवासी युवती कन्याशाला केशकाल म करत रहिस पढ़ाई अउ अपन बड़े बहिनी संग किराया के मकान म करत रहिस निवास। रायपुर तिल्दा ब्लॉक के ग्राम पंचायत चिचोली रायखेड़ा मोहरेंग म छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस 1 नवंबर 2022 छत्तीसगढ़ गौरव दिवस के रूप म मनाए गइस। भाजपा खरोरा मंडल द्वारा ग्राम चिचोली अउ मोहरेंग म एकत्रित होके छत्तीसगढ़ राज्य के निर्माता परम श्रद्धेय स्वर्गीय श्री अटल बिहारी वाजपेयी जी ला करे गइस याद। कोरबा के आदिवासी बाहुल्य गांव नकटी खार म पाछू कुछ दिन ले मधुमक्खी के बने हे दहशत। मधुमक्खी के हमला ले ग्रामीण हे परेशान। बांचे बर कोई हेलमेट त कोई कंबल के लेवत हे सहारा। मधुमक्खी ले बचाव बर जलाए जावत हे आगी। 3 दिन म 15 लोगन ऊपर करे हे हमला। गांव म जगह-जगह धुआं करे के बावजूद नइ हे राहत। छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री के पहल म छत्तीसगढ़ी खेल ल बढ़ावा देहे बर छत्तीसगढ़िया खेलकूद के युवा मितान क्लब बलौदाबाजार सिमगा दामाखेड़ा के नेतृत्व म ओलंपिक के करे गइस आयोजन। वार्ड अउ ग्राम स्तर ले जोन स्तर अउ जिला स्तर के बाद संभाग प्रदेश स्तर म करे जाही आयोजित। दामाखेड़ा ग्राउंड म कबड्डी, रस्सी कस्सा, भौंरा, गिल्ली डंडा, बिल्लस के करे गइस आयोजन। ये दौरान अध्यक्ष अर्जुन निर्मलकर, मालिक राम, पूरन देवांगन अउ शिक्षक शिक्षिका अउ स्कूली लइका मन रहिन उपस्थित। उच्चतर माध्यमिक विद्यालय खरोरा म धूमधाम ले मनाए गइस आंवला नवमी के परब, जेमा सब्बो झन मिलके आंवला के नीचे करिन विशेष पूजा। आयुर्वेद म घलो आंवला ल त्रिदोष शामक अमृत फल के दिए गए उपाधि। कार्तिक महीना के अंजोरी पाख म आंवला नवमी मनाए के हे परंपरा। कार्यक्रम म स्कूल के सब्बो गुरुजी अउ छात्र मन रहिन उपस्थित। अमित जोगी के बलौदाबाजार सिमगा आगमन म कार्यकर्ता मन करिन भव्य स्वागत। कवर्धा प्रवास के दौरान सिमगा किरण पेट्रोल पंप म कार्यकर्ता मन ले करे गइस भेंट मुलाकात। भाटापारा विधानसभा क्षेत्र के बारे म करे गइस विशेष चर्चा। अवइया 2023 म विधानसभा चुनाव म जोगी कांग्रेस के विधायक बनाना हे करके सब्बो कार्यकर्ता मन ल तियारी करे के दिए गइस निर्देश। ये अवसर म रायपुर संभाग अध्यक्ष जितेंद्र बंजारे, साहू समाज अध्यक्ष जीतराम साहू, जनपद सभापति गंगा ओगरे, गोलू पाटकर, जनपद प्रतिनिधि चंद्रशेखर साहू, दामाखेड़ा सरपंच प्रतिनिधि पूरन देवांगन, मालिक बंजारे, रविंद्र यादव अउ कार्यकर्ता मन भारी संख्या म रहिन उपस्थित। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।